राम राम, जय जोहार संगवारी हो। तो आज के ब्लॉग में स्वागत है। आज मैं दिखाने वाला हूँ हमर छत्तीसगढ़ के लइका मन के खेल। ये दे लइका मन खेलत रहिसे, जेन मन ल मैं रोकवाए हूँ। तो चलो, का का खेल आथे आप मन बतावा। छुआ छुआन। चलो। कबड्डी। चलो, खेल के दिखाओ। कबड्डी। खो। खेल के दिखाओ, एक ठो बताओ। चलो, छुआ छुआन खेलो। चलो। हाँ, ए हरय फुगड़ी, जेन है ना, मतलब लास्ट तक टिके रहिथे, तेन ह जीतथे, अउ जेकर जे पहली खतम हो जाथे, तेन ह हार जाथे संगवारी हो। दूसरा खेल स्टार्ट होवत हवय कबड्डी, है ना रे? तो एखर दाम हवय, अउ एमन पकड़ने वाला है एला। अगर वो कबड्डी कबड्डी बोलते हुए वापस आ जी तो जीत गए, नहीं तो हार गए ना रे। हाँ। तो अब नेक्स्ट का खेला स्टार्ट करने वाला है? छुआ छुआन। छुआ छुआन। चलाओ। छुआ छुआन। मोर पापा है। हाँ, चला जाओ। तो छुआ छुआन में जेन छुआ गे तेखर दाम हो जाथे संगवारी हो, अउ जेन ह भग गे ना ओखर दाम नहीं होवय। चल। छुआ छुआ भाई। परी पत्थर, परी पत्थर, चला परी पत्थर। मोर आवर है ना, मोर बाबा। तो जेन ला छू के पत्थर कर दिही ना, वो पत्थर बन जही, अउ ओला दूसर आदमी जाके परी बना सकत है, तो फिर से चले लगही। हो गया, हो गया, हो गया। हो गया, ओके, ओके। तो संगवारी हो, अब दूसरा खेल स्टार्ट होने वाला है, जेन म खो खेल के दिखाने वाला ही मन ह। तो एमन एक झन ए साइड मुंह करके बैठथे, एक झन ओ साइड मुंह करके बैठथे ये वाला खेल म, अउ एक झन दौड़थे। हाँ, चलो। एक झन खंभा बनी हे साइड, अउ एक झन ह घूमने वाला हेवय। छुआ गे? तो जेन छुआथे तेखर दाम हो जाथे ना? हाँ। हो गया, तो फायदा ये ना, तो पड़ी था उतर। चल उतर, जल्दी जाने यार। तो ये दूसरा उतरने वाला है, एक झन बैठे इंतजार करत रहिस तेन ह। एक झन खड़ा हो ना। अच्छा। तोला छुआ तो खड़ा हो। तो भागबे। तो भागबे। तो चलो, अउ कोई दूसरा खेल दिखाओ एखर बाद। गिल्ली डंडा, चलो गिल्ली डंडा के इंतजाम करो। तो ए खेल में एक ठो छोटे से डंडा रहिथे, मतलब अत्ता बड़े ना, अउ एक ठो बड़े डंडा। हाँ, एमा कुछ अउ नहीं लगे, लाइन खींचे रहिथे। तो ये में छोटे से डंडा ला ना फेंकथे संगवारी, ऐसे मार के, तो जेखर ज्यादा दूर चल देथे ना, वो विनर रहिथे, जेखर सबसे लास्ट में रहिथे ना, वो हारथे, ओखर दाम हो जाथे ना। हाँ, दाम हो जाथे। तो ये दे छोटे से नोनी मस्त खेलत हवय। ये ले, ओ मेर गिस हवय एखर डंडा ह। ये दे। यूट्यूब बना है। हाँ, वायरल हो गया। ये बहुत दूर फेंका गे एखर। त संगवारी हो, ये खेल म हारिस हवय ये वाले लइका ह, अउ एमन अतका झन जीते त सब झन ला ओह ना दाम देही। तो एह ना, वो गिल्ली रहिसे तेला फेंकही, अउ एमन ला गोला के अंदर आए से रोकना हवय। जब तक गोला के अंदर नहीं पहुंचाही एह, तब तक ओखर दाम रही। तो चलो, अब कोई अउ नया खेल बताओ। अति पत्ती। अति पत्ती का होथे? अति पत्ती, पत्ता लेके लाना होथे। जो पत्ती देथे, ओला लाना होथे। अच्छा, एक ठो ना लइका मन जेकर दाम रहिथे, वो पत्ता बताथे। हाँ, वो पत्ता के नाम, जैसे आम के पत्ता, पीपल के पत्ता, बिही के पत्ता, ऐसे करके बताथे। तो बाकी मन ह दौड़ के ओला, जेन फर्स्ट ला लेथे, वो जीत जथे। हाँ। चलो तो। चलो, चल रात दे। अत्ती पत्ती। कौन सी पत्ती? खेले वाले तो नहीं है। बेल पत्ती। बेल पत्ती। तो एला रोकना भी रहिथे, ओमन ला लाए से, जेकर दाम रहिथे ओला, अउ एमन ला जान दे, जान दे। ओ देख, एक झन बच के भाग गए लाए बर। नहीं पाइच हो। ओ, 2 मिनट में जान दो, 2 मिनट में। तो इमन ह पत्ता लेके आगे संगवारी हो, दिखाओ पत्ता आम के। का के पत्ता रहिस? बेल पत्ती। तो बेल पत्ती लान रहिस, तो इमन टास्क कंप्लीट कर रहिस। अब तो दूसरा कौन से खेल बताने वाला हो? कूद कूद। हाँ, तो चला कूद कूद, कूद कूद खेले बर का का करे ल पड़थे? सबसे पहली लकीर खींचे पड़थे। हाँ, तो चला लकीर खींचो। अव्वल हम हाँ। ये दे, अव्वल हम क्यों? लकीर खींचे। लकीर खींचा दिया हुआ। अब बस फिर बंद कर दीजिए। ले, मैं अव्वल हाँ। तो ये लकीर खींचत हवय नोनी मन ह। लकीर म चौखड़ी बनाथे ना? हाँ, पाँच। पाँच ठो खंड बनाही। तो ये खंड बनावत हवय। निशान ये तो लगे हवय, दिखत नहीं है, ईंट के लगावत हवय। तो ना, खेले से पहले अइसने राव राव होथे संगवारी हो। तो ये गेम के रूल हवय कि ये वाला पत्थर है ना, ओहा एमा लाइन खिंचा रहिथे, ओमा नहीं टकराना रहय, अउ एमन कूद के जाथे ओमा, तो कूदते समय भी ना ओमा पैर नहीं लगना चाहिए, वरना ओमन आउट हो जाथे। चलो खेल के बताओ, चलो खेल के बताओ। मत खेलना, मत खेलना। ये पूरा कूदते हुए जाही, अपन गोली पहचान के बाहर निकालना है। तो ये लाइन ला खुंद डरिस हे तो आउट हो गए, दूसरा के पारी आगे हवय। तो ये तीसरा नंबर के नोनी स्टार्ट करे हवय। अउ ये कूदते हुए आके अपन गोली ला बाहर निकालही, डांड़ी से ओमा करही। तो अब का खेल स्टार्ट करने वाला हो? आम्बे बॉम्बे सिटी बॉम्बे। तो ये खेल के का रूल है? ए खेल म ना जो आम्बे बॉम्बे बोलबे ना, जेकर दाम रहिथे तेन बोलथे। हाँ, तो स्टॉप होथे और पीछे मुड़ के देखथे, फाउल हो जाथे। जेन हिला डुलत रहिथे, वो आउट हो जाथे। तो चला खेल के बताओ। कान है, उतना दूर मत जाना। बस दोनों तुमन दिखा कम। आम्बे बॉम्बे सिटी बॉम्बे। आम्बे बॉम्बे सिटी बॉम्बे। आम्बे बॉम्बे सिटी बॉम्बे। तो ना टच करथे ना तो वापस आके मतलब पकड़ना रहिथे, जेन पकड़ा जाथे ओकर दाम हो जाथे, है ना? आम्बे बॉम्बे सिटी बॉम्बे। आम्बे बॉम्बे सिटी बॉम्बे। तो अभी मन हा का खेल दिखाने वाला, का खेल दिखात हो? फतकी उठाल। फतकी उठाल। तो ये बीच में रखे हे गोला के अंदर में का हे? फतकी। पत्थर समझ, पत्थर रखे हे, अउ एला ये बाकी मन है ना, ये ओखर पहरेदार है, अउ मन उठा के चोरी करके लेके जाही। गोल के रहो ना वो। तो अब छत्तीसगढ़ के सबसे फेमस खेल स्टार्ट होने वाला है, जेकर नाम है कन्या कुदाल। कन्या कुदाल। तो एला कैसे खेलथे? चलो खेल के बताओ। ऐसे एक झन बने ऊपर से कूदथे। हाँ। ओकर नाम तो ओकर दाम हो गए। अच्छा, टच हो गए तो ओकर दाम हो गए, है ना? तो चलो। भाई। चलो। हाँ, तब बन जा कनिस, चल। तब बन ना, नहीं लगवा। चल, चल। ओकर बाद थोड़ा ऊपर हो जाथे ना, हर बार मतलब राउंड पार हो जाए, थोड़ा थोड़ा ऊपर हो जाए है। हार गए, एकर दाम हो गए। तो अब स्टार्ट होने वाला है कौन से खेल? रस्सी खिंचाल। तो एमा मतलब दो भाग में बंटे जाथे सब झन ला बराबर बराबर, ओकर बाद रस्सी खींचथे और बीच में ना लाइन खिंचाए रही, लाइन खिंचाए हे और दोनों पारे मतलब एक पार के मुखिया रही, है ना, ओला खींचना रहिथे, तो जेन पार चल दिही ना, तेन पार के मन हार गे, बाहर मतलब दूसरा पार चल दिही, है ना? चलो, चलो, तो चलो बराबर बराबर बांटो। एक एक आदमी दोनों पार आ जाओ। हमारे पार एक लड़का आ जाओ, बस तुमन तीनों। लड़का, लड़का, लड़की, लड़की, लड़की। तो लाइन के जेन ऊपर कमर ला धरथे, कमर ला। अब ये ओकर धर। पर जाना रे, पीछे रे। तो अब स्टार्ट होने वाला है, सबसे छोटे से लेके बड़े तक जेन खेलथे। स्टार्ट में बचपन में जो खेल स्टार्ट होथे, वो वाला खेल दिखाने वाला है। कौन से खेल? आँख मुंदा। काकर दाम होही? मोर। चल। तो ये खेल ला कैसे खेले जाथे? एक झन के आँख में पट्टी बांधथे, ओकर बाद ओह जेन ला छू लेही, ओकर दाम हो जाथे ना? हाँ। चला। हल्का से बांधबे ना, ज्यादा टाइट मत बांधबे। एक, दो, तीन, स्टार्ट। कोनो नहीं बोले, हमने छुआ दो, छुआ दो। नहीं ना, मत बोल, आवाज आती है। दिखत रहिस का? दिखत रहिस हे? नहीं दिखत रहिस हे। तो ये रहिस छत्तीसगढ़ के 36 खेल। तो आज के ब्लॉग कैसे लगिस, कमेंट कर, अच्छा लगिस हे तो लाइक करना है, सब्सक्राइब करना है और शेयर करना है।